हा। टन टन बोली ठिकरी यारो, घड़ घड़ गयो कमार। हा। अन लंका छोडताणी चले गे असे घणे सरदार, असे घणे सरदार। जेरे सारू संत तुकाराम महाराज कच। हा। मज पामरासी काय तोर, पण पायीची आवान पायी बरी। पण वजी काई केगो? हा। याल तरी यारे लागे, अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे। आजी देतो पोट भरी, पुरे म्हणाल तोवरी, पुरे म्हणाल तोवरी। तुका म्हणे घाटे, तेणे भरू नका पोटे, तेणे भरू नका पोटे। तुकाराम महाराज के लागो, हाव। हाई जन्म दुबार मळेवाळो छेनी। अन अब काई करा के लागो, सावध हेर घडी हाई छ। हाई छ। आपुली आपण करा सोडवण। हाव। हाई आपणे जीवेर हित करलेर वेळा हाई छ। पच दुबार वेळा मळेवाळ छेनी। नणद मन मार खरावच न घर जान लगाव चाडी। ओखारेच दाळ न बाटी, मन घालच खोडी। बोल, बोल। जाऊन ये याडी म तो नांदेना। ए जाऊन ये याडी म तो नांदेना। जाऊन ये याडी म तो नांदेना। ए जाऊन ये याडी म तो नांदेना। नणद मन मार खरावच न घर जान लगाव चाडी। बोल, बोल। ओखावच दाळ न बाटी, मन घालच खोडी। बोल। जेती जाऊन ये याडी म तो नांदेना। याडी म तो नांदेना। ससरो मारो याडो जाडो, पुटेम घणो थोडो। बोल, बोल। ससरो मारो याडो जाडो, पुटेम घणो थोडो। हा, हा, हा। दाबेन तो जाऊं जनावळ। याडी म तो नांदेना। आबेरो। हा। सासू बोडीरो। हाव। अन आंगेर सासू बोडीरो कतरा अंतर छ, प्रेम भजन सत्संग होई। हाव। ससरो मुछाळो ओरे पेटेम घणो काळो। बोल बाई। दाबेन तो जाऊं जना हात गोडा वाळो। हा, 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 हा। तोन काई कुए याडी, ससरो मारो खोडी, जाऊन म ओरे घर। नांदेना। याडी म तो नांदेना। ए जाऊन याडी म तो नांदेना। ससरो मुछाळो ओरे पेटेम घणो काळो। बोल, बोल, बोल। दाबेन तो जाऊं जना हात गोडा वाळो। हा, हा। काई कुए याडी, ससरो मारो खोडी, जाऊन म ओरे घर। नांदेना। जाऊन म ओरे घर नांदेना। आओ। आंगड्यारी बोडी सारी दाडो काम कर। हाव। सासुरांग बाटी खायेर हाक छेनी। छेनी। अन आबेर बोडीन दाबेर लगाडो। हाव। घऊर आटो वसणो एकच। हा। ओरो दाबणो एकच। एकच। दबाय काई आबेरी सासू? हाव। कोनी दबाव? कोनी। जेर सारू काई कच? हा। देवर मारो याडो जाडो, पुटेम घणो थोडो। बोल, बोल, बोल। मन देखताणीन बाई चाल डोडो डोडो। तोन काई कुए याडी, देवर मारो खोडी, जाऊन म ओरे घर नांदेना। जाऊन म ओरे घर नांदेना। देवर मारो याडो जाडो, पुटेम घणो थोडो। बोल, बोल। रे याडी, देवर मारो खोडी, जाऊनी म ओरे घर। नांदेना। हा। जाऊनी घर नांदे नांदेना। नणद मारी खोडी रांड, काढ नाकी फंड। 3.5 बाटी खान सो जावच संड। तोन काई कू ए याडी, नणद मारी खोडी, जाऊनी म ओरे घर। नांदेना। जाऊनी म ओरे घर नांदेना। आओ, नणद मारी खोडी रांड, काढ नाकी फंड। बोल, बोल। 3.5 बाटी खान सो जावच संड। हा, हा। आव काई कू ए याडी, नणद मारी खोडी, जेती जाऊनी म ओरे घर। नांदेना। ए जाऊनी म ओरे घर। नांदेना। आओ। तो देखो, आबेरो जमानो आसो सजन हो। हा। ओरे सारू संत के मेलो तुकाराम महाराज, हा। आपुली आपण करा सोडवण। हा। संसार बंधन तोडा वेगी। हा। कना जागे वाळ छा? हा। उठा जागे व्हा रे आता। स्मरण, हा, करा पंढरीनाथा, स्मरण करा पंढरीनाथा। जागी वे जाव। हा। जागेर वेळा हाईच। हाईच। केरो काई ले जाईस रे, पछ हात मसळतो जाईस। जाईस। लारती घोकेप काई छ? हा। आबच काई विचार करेरो, हा, जको। गाळी देईनी जेरे आंग विचार करणू। विचार करन गाळी देणू। मारेनी जेर, तांडरीन मारेनी जेर आंग विचार करणू। विचार करन मारणू। तांडरीन मार दिने। हा। अन मार देताणी तोन म मारो, आब कडी झार मुंडो करन बेसेरो। हा। पछ तांडरी बोली के तो हेट मुंडी घालेरो। हा। पछ कुणसी येन तुकाराम महाराज कच, हा। क्षणोक्षणी हाची करा विचार, अंतरया पार भवसिंधू। हा। आंगड्याज विचार करो। हा। बादेम पछतान वेळ चली जाय, उपेग छेनी, उपेग छेनी। येन छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो रे, येन छोड़ दो। येन छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो रे, येन छोड़ दो। येन छोड़ दो, छोड़ दो। छोड़ दो रे, येन छोड़ दो। पाची भाई ये विचार कीदे, वेते ते मजबूत। आहा। अर्जुन उरते प वेतो कतेन काढो वाट। बोल, बोल। नातो जोड़ दो, जोड़ दो, जोड़ दो रे, येन छोड़ दो। येन छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो रे। येन छोड़ दो। हो, हो, हो। जे टेमेन अर्जुन महाराज कोई, हा, द्वारकान डगरगो। हा। अन आब के लागो कृष्ण परमात्मान लाणूच लागच। हा। तो जी वेदनेर कोई तो सोई विये, हा, नी तो सोई हेवाळ छेनी। द्वारकारे माई जान हुबो अर्जुना। शेषे प सुतो तो मारो श्री नारायण। बोल, बोल। नींदे मा वेतो तो कुण वटाडी जाना। चारी वडीन चक्र पर हेगो दन मना। येन छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो रे, येन छोड़ दो। हाँ। येन छोड़ दो, छोड़ दो रे, येन छोड़ दो। हाँ। केणु केरो चुके जायनी, के बिना रे जायनी। कुछु तो के जायनी। बिना रे जायनी। कुछु तो के जायनी। ओरे बिना रे जायनी। काई काई कीदो मने माई विचार। बोल। टाळवरती। आमलाचा बरोबर। तो के। हो। तो देखो, हाई केतु कुआनी जावस भाके ताणीन उषा गजानन राठोड रहिवासी बनवासे रेताणी। वो पोती सामुतू 51 रुपयार पारितोषिक आवच। तो वन विश्वर अनेकाती दिये के ताणी विश्वास मानू छू। पंढरीनाथ महाराज की जय। कुछ तो के जाय ने, के बिना रे जाय ने, कुछ तो के जाय ने, के बिना रे जाय ने। अरे जुना केतो तो माने मा मोटो हेतो। केसे पर सुतो आब कु जाऊं होटो। बुद्धि दे जाय रे काई रे नी। हो। ओ टेमेन महाराज अर्जुन विचार कर लीधो। वा। कृष्ण भगवान शेषेप सुतोच। हा। अन अब करणू काई, करणू काई? चारी वडीन चक्र चालू छ। हा। डिगू रामा राठोड। हा। उंदूर सामती कोई 21 रुपयार पारितोषिक आवच। हा। तो मार भजनी मंडळी आतून तुरुनी छ। पंढरीनाथ महाराज की जय। ओरे सारू संत केन डगरगे। हा। हाकार हाकारन डगरगे रे, आब जागेर वेळा हई छ। छ, छ। अन आपण जर आब न जाग्या तो कना जागेवाळ, कना जागे? जागेवाळ। धीरे धीरे वेळा चली जाय रे, वेळा जागे रे, जाग रे, जाग रे। धीरे धीरे वेळा चली जाय रे, जागे रे, जागे रे, धीरे धीरे वेळा चली जाय रे। जागे रे, जागे रे, जाय रे। धीरे धीरे वेळा चली जाय रे, जागे रे, जागे रे, जाय रे। गण गोत घडी भरो रोय। बोल। मारो मारो केना भूल जाय। धीरे धीरे वेळा चली जाय। जागे रे, जागे रे, जाय रे। धीरे धीरे वेळा चली जाय। जागे रे, जागे रे, जाय रे। हो, हो। गणेश तुळशीराम राठोड के काई? गणेश नारायण जाधव। वा। इंदेर सामती कोई 21 रुपया पारितोषिक आवच। हा। तो मार भजनी मंडळ अत्यंत ऋणी। बोलो पंढरीनाथ महाराज की जय। धीरे धीरे वेळा चली जाय रे, आशा जागे रे, जाग रे जाय। हा। कबीरदास कच, मन मरे माया मरे मर मर गए शरीर। शरीर। आशा तृष्णा ना मरे तो केगे दास कबीर। अरे वा। आशा कनाईज मरेनी। मरेनी। याडी मर जास। माया मर माया बी मर जास। हा। पण आशा मरेनी। मरेर वणा डोकरा मरगो र बडा बोलतो बोलतो। हा। पण वोर एक आशा लार रेगी रे। रेगी। वन वोर पोतो देखे रेती र बडा, वो आशाज मिटी कोनी, वोर आशाज मिटी कोनी। हा, येन आशा के जावच। हा। पछ ई आपणेन कळे सारू भजन छ। हा। नी तो काई बी केव कर्या को तो भजन केनी, भजन केनी। धीरे धीरे वेळा चली जाय। वेळा चली जाय। छूट जाय बंगला न माडी। जागे परारी खेतवाडी। बोल, बोल, बोल। भाई भाई बेसन घणे रोय रे। मेले छ आपणेन काई काई देव करेरो कळच। हा। भाव छेनी तो भक्ती कत छ रे। वाह। भाव छेनी तो भक्ती करच, काई करियो रे बरकान, पच काई करियो रे बरकान। भावेरो भूको छ भगवान, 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 भावेरो भूको छ भगवान। हा। भावेरो भूको छ भगवान। हो। भाव छेनी तो भक्ती कत छ? हा। काई करियो रे बरकान। वाह। लारती बरकान काई छ? छेनी। हाते मायरो भाटा छूट जाय पच काई? हा। छेनी लारती। जेती काई केरो छ भजन। हा। धीरे धीरे वेळा चाली। धीरे धीरे वेळा चाली जाय रे, लारे, ओ लारे रे जाय रे। हो, हो। कौशाबाई बालाजी राठोड, हा। रहिवासी तुळशीराम तांडा। वा। ये बाई सामती सुद्धा 21 रुपयार पारितोषिक आवच। हा। तो मार भजनेम नव्या तोन तुरुनेच। हा। आओ, नाती पोता खाडी भरो रोये। थोडासेक बाटी पाणी खाये। बोल, बोल, बोल। जेरा जाको धंदेन लागे। धीरे धीरे वेळा चाली जाय रे। पाणी वेतो लागे लागो कडी। पच रोये लागी सासू बोडी। माया माई सेज भूल जाय रे। धीरे धीरे वेळा चली। हो, हो, हो। ये माया छ। ये मायाम छा जेस्तरच आपणे घर, खेत, वाडी, संसार ध्यान आवच। हा। अन जेस्तर ध्यान करानी। हा। पण बादेर माई डगर जाय प आपण ध्यान कराचा भा, काई मनक्या हेतो। हा। काई मनक्या आचो हेतो। अरे वा। पण काई आचो हेतो केसरी को तरी उर जाणू। नाम रे जाणू शिल्लक। मरावे परी। कीर्ती रूपे उरावे। कीर्ती रूपे उरावे। हा। अब ये बापूर कीर्तीच रेवाळ छ। हा, हा। ए वा कीर्ती रो। हाई जे कीर्तीच बापूर। हा। जन्मो जन्मी रेवाळ का? तो माटी आचो वागेन हेतो बा, भोळो मनक्या हेतो बा, अन कवडी येल मांडगो। ओर कीर्ती रे सर तू। कवडा कलमेरो झाड लगागो। हा। पच हाईच कीर्ती मोठ छ, हाईच कीर्ती। चार गावडी मा गावडी वडाळ एक। वोन आचे खिलाती बांधन देख। नी तो मारे ताणी टांगे तोड़ी लोक। हा, हा। वा, वा, वा। नी तो मारे ताणी। नव गावडी छ 18 सिंगेर। हाई मनु वाग फररो छ ओरे लार लार। बोल रे, बोल रे, बोल। ये गावडीन जारे चरान दे। वा, वा। नी तो मारे ताणी टांगे। हो, हो, हो। चार गावडी मा गावडी वडाळ एक। हा। हाव। ओन आचे खिलाती बांधन देख। हाव। टांगेच। नी तो मारताणी टांगे तोडिये लोक। हा। पछू गावडी कुणस? कुणस महाराज? ई गावडी जर संभाळली दे आपण, हाव। बाकीरी जे गावडी छ नी, छ, छ। बाकीरी आचच भली ओर लार लार चली आवच। हा। पण ये गावडीन संभाळणू लागच कुणसी? हा। म्हणून मेरी हाई गावडी वडाळ। ई तो कणो कर भडा नाळी नाळी खेळ। ये गावडीन थोडी दे दो रे शिका। वाह मेरे भाई। नी तो मारताणी टांगे। हो, हो, हो। हाई मन्या नामेर जे गावडी छ, मन आपणो। हा। हाई मनेरी गावडी आज छेनी। हा। ये गावडीन जको महाराज येन आचे खिलाती बांधणू लाग। हा, हा। ये गावडीन जर बांधली दे, हा। तारी बाकीरी गावडी कती धासे दो, चरफरन ओरेज कन आवच, ओरेज कन। आवच। पच ओर सारू ये गावडीन कुणसे खिलाती बांधणू लागच? कोणत्या खिलाती बांधणू? आणि ये गावडीन चरायन ले जाणू लागच कत? हाव। चार गावडी मा गावडी वडाळ। कोणायाचे? वा, वा। नी तो मारताणी टांगे। सतबुद्धीरी तू तो ले ललकाडी। भारी बला छाई राणेरी गावडी। बोल रे, बोल रे, बोल। येन जंगलेमा चराताणी न देखा। गावडी मा गावडी मा देखा। ओन आचे खिलाती बांधन देखा। देखा। हा। देखा। वा मेरे भाई। खिलाती बांधन देखा। नी तो मारताणी टांगे। लोका। हो, हो, हो। तो देखो, ई गावडी आज। हाव। ये गावडीन महाराज सद्बुद्धीर लकडी लेणू लागच। हा। विवेक नामेरो खिला रोपणू लागच। हा। अन हाते वैरागेर लकडी लेताणी ये गावडीन चराणू लागच। हा, हा। नी तो ई गावडी आपण मोकळ छोड दिया। हा। अन पच बाकीरी खेत खारीज किया। हाव। पच लोक टांगे तोडी शाही रिये काई? हा। पच येच गावडीन चराला। हाव। कतो आपणो सेज हितच वेजाच, हितच। हित कु वेजा, संत केन जा मेले। हाव। आपणा सारिके करती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी। जल्दीम जल्दी मिटा ना कजू। हा। ओन जे कोण, हा। फरेर गरज लागे देनी, फरेर गरज लागे। लागेनी। वा, काई के राम के काय? दो पिसा कनकन। बाबूराम राठोड, हा। रहिवासी वरवटी तांडा, उन्नूर सामुती को 21 रुपया पारितोषिक आवच, तो मार भजनी मंडळ अतंत्रुनेच। गोपाल कृष्ण भगवान की जय। आपण सर। हॅलो, बंडू महाराज।